किल भरिसां सदूजा थाणे जे हद जनन वारे ॻोठ जेको आहे जो नाले सां मशहूरु ॻोठ आहे अलावाला ॻोठ बि सॾियो वेंदो आहे। उतां जा जेके ही रहवासी आहिनि चाचड़ बिरादरी जा बासरनि तरफ़ां ज़मीन ते कब्ज़े ऐं पुलिस जी ॾाढाइनि जे ख़िलाफ़ एहतजाज करे रहिया आहिनि। अचो त उन्हनि खां पुछूं त छा मसइलो आहे। असांजे माल बाल बि चरदार शैनी ते कलवड़ बिरादरी जा माण्हू अची रफ़ीक अहमद कलवड़ मोहम्मद ईसा जेको सरकारी वकील आहे पनेरी कोर्ट में उनजे ज़ोर ते हुनजी ॻाल्हि घणी हले थी। असां मिसकिन माण्हू आहियूं, ग़रीब आहियूं, पुलिस बि हुनजी ॿुधे थी, असांजी कोन थी ॿुधे का बि शइ। हिकु हिकु वटि असां हली विया आहियूं कोर्टनि जा दर जाॾे काॾे पुलिसनि जा दर खड़काया आहिनि। हाणे बि असांजे छोकिरे खे हे धकु हणी आहे न हिकिड़ो ॻाल्हाए नथो सघे, उनजे जेको आहे सो घोटा ॿोटा ॾेई आहे न हबीबुल्ला अमर सॼी फेवर हुनजी करे थो। SHO आहे सदूजा जो। घोटा भी कलवड़ ॾिना SHO खां वठी मशीन फायर भी असां ते कलवड़ कया आहिनि। वॾो असां सां ज़ुल्म कयो आहे। राति जी ॻाल्हि आहे साईं। SHO सदूजा वांगार वहे थो पियो कंहिं सियासी ज़ोर ते कंहिंजे हिन ते कलवड़ साहब खे साणु खणी करे हिते अची असां मज़लूमनि ते ज़ुल्म करे थो पियो। ऐं पुलिस असांजे घर में जहिड़ो करणु चाहे थी पई जे कलवड़ खे आने थी पई उनजे ज़ोर ते उनखां रिश्वत वठी तंहिं लाइ जा सूबेदार उनजे करे राति असांजे नंढड़े खे बि धकु लॻो आहे। ऐं हिन अमरा जी निड़ी बंदि थी वई आहे, इहो बि नथो ॻाल्हाए सघे। ऐं घोटा न अथव 2 FIR बि असां ते कटिजी वियूं आहिनि। हिननि चयो त संदन मसइला हल करे दाख़िल कयल कूड़ा केस ख़तमु कया वञनि, ॿी सूरत में हू पाण साड़े करे एहतजाज रिकॉर्ड कराईंदा। कैमरामैन आसिम अली सां गॾु जमील अंजार, सिंध TV न्यूज़, पनवा।